राम राम बे सब नै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोटे नै, सारे सुणन आळे नै, सारे बाहण भाई नै, सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अरे भाई, थोड़े हंस ल्यां, मुस्कुरा ल्यां, हंसणा बहुत जरूरी है सबकी जिंदगी में। भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै, भी भगवान तै प्रार्थना करां। एक भाई पाकिस्तान का एक फौजी था, अर भाई वो छुट्टी लेण चल्या गया अपणा अफसर धोरै। तो बोल्या, "जी, पाकिस्तान में तो अब्बू अर अम्मी कह जो करें माँ बापां नै।" तो बोल्या, "जी, मेरा अब्बू खत्म हो गया, मन्नै छुट्टी दो।" अफसर बोल्या, "हो, बहुत बुरा होया भाई, फिर जा तू।" चल्या गया वो भाई, 7-8 महीना पाछै फेर आया। बोल्या, "जी, मेरी है ना अम्मी गुजर गई, मन्नै छुट्टी चाहिए।" बोल्या, "ओहो, अच्छा भाई, कोई नहीं।" फेर उन्नै छुट्टी दे दी, वो चल्या गया। चल्या गया तो न्यू उसनै तीन चार बार करी। अर तो वो अफसर दुखी हो गया, न्यू बोल्या, "भाई, मन्नै न्यू बता, तेरा कितने का अब्बू अम्मी है?" तो न्यू बोल्या, "जी, अब्बू मर जा है जब तो अम्मी दूसरा ब्याह कर ले, जब अम्मी मर जा है जब अब्बू दूसरी लुगाई लियावै।" या लाइन टूटदी है कोनी। अफसर भी सुण के उसका न्यू हैरान थी तो देखा भाई, अच्छे अब्बू अम्मी हुए तेरे तो। यो जो कुर सोनिया गांधी नै हिंदी भाई अच्छी ढाळ कोनी आंदी, तो देख एक नै भाषण लिख के दिया उसनै, फिर सोनिया गांधी नै वो भाषण के सुणाया। सोनिया गांधी नै कहा भाषण में, "बाबुल के पेड़ से हम नहीं होते।" ये भी इसका कोई मतलब नहीं। इतना सुण के बोला सब हैरान हो गए। अर जिसनै भाषण लिख्या था ना, वो तो अपणा सिर पकड़ के बैठ गया। उसनै तो लिख्या था, "बबूल के पेड़ पे आम नहीं होते।" अर उसनै यो पढ़ा, "तेरी याद भुलाने के लिए रखे थे सीने पर जो पत्थर।" जो पत्थर सीने पर रखे थे ना, अर वो बोला किडनी में चले गए, सरक कर पथरी बण गई, अर बोला बहुत दर्द करे। दर्द तो होएगा भाई उनमें तो। अगर मोदी नै कहा, "ना खाऊंगा अर ना खाण दूंगा।" इतना सुणते ही नितिन गडकरी समोसा की प्लेट लेकर बिना हेलमेट पर संघ कार्यालय में भाज गया। कदे वो ये समोसा की प्लेट भी खोस ले। अर पहले राबड़ी बिहार की सीएम बणी, फिर चाय वाळा भारत का प्रधानमंत्री बण्या और ये पनीर वाळा तमिलनाडु का सीएम बण्या। माँ सच कहती है, दूध वाकई में बहुत शक्तिशाली होता है। सही बात है भाई। इब एक बै एक आदमी की मौत होगी अर वो सुरग में चल्या गया। सुरग में चल्या गया तो उड़ै आगे भाई उसनै वो मिल गया अपणा धर्मराज खड़्या। वो बोल्या, "भाई, एक अक्षर की स्पेलिंग बता देगा अर तो तन्नै सुरग में जगह मिल जाए, नहीं तो," बोल्या, "नरक में जाओगा।" बोल्या, "जी ठीक सै, मांग, बोलो," बोल्या, "के?" तो बोल्या, अक बोल्या, "लव की स्पेलिंग बता।" तो बोल्या, "LOVE।" बोल्या, "भाई, तन्नै तो सही स्पेलिंग बता दी, अर तू सुरग में जा।" वो भाई सुरग में चल्या गया। सुरग में चल्या गया तो वो इतने फोन की घंटी बाज गई। तो उन्नै बोल्या, "ओहो भाई, फोन आ गया।" बोल्या, "मैं एक बै जाऊँ हूँ अर कोई आवै ना तो तू उस पर या स्पेलिंग बूझिए अर उसनै आड़े खड़्या राखिए, तन्नै जाण ना दिए।" बोल्या, "ठीक सै।" वो जिसा पीठ फेर के देखण लग गया तो वा लुगाई खड़ी दिखी, वो उसे की, वो धोळा हो गया। बोल्या, "तू न्यू क्यूकर?" बोल्या, "न्यू क्यूकर के?" बोल्या, "तन्नै पहले ज्यूकर जोहड़ां में पाणी दे के आए थे," बोल्या, "पाणी दे के आवां थे, कार आळा मेरै टक्कर मार गया," बोल्या, "मैं तो आड़े खड़ी पाई।" अर बोल्या, "दूर हटे, सुरग में जाऊंगी।" उन्नै बोल्या, "डट जा, एक स्पेलिंग बता।" तो भाई उसनै इसा उल्टा पुल्टा डिंगो पिंगो सिंगो उल्टा उल्टा शब्द बोल दिया। इब उसनै क्या स्पेलिंग आवै? न्यू बोल्या, "नरक की राही पकड़ ले, आड़ै भी मेरा पैंडा नहीं छोड़ रही है।" बोल्या, "आड़ै तो सुख तै रह लेण दे।" अरे भाई, एक कड़वी अर सच्ची बात बता, देखो, तीन बेटे थे एक विधवा माँ के, सुणियो भाई, तीन बेटे थे एक विधवा माँ, तीनों में खूब लड़ाई हो गई, महंगी माँ की दवाई हो गई। आज मेरे पास थी, कल तेरे पास आएगी। देखो, रात गुजरी तो माँ पराई होगी, हैं? हार रखूं होगी, अब हैं बच्चे मेरे, बेटा कही, बच्चे मेरे में बच्चा नहीं रहा, माँ से प्यारी तो मेरी लुगाई हो गई। देखो, ये कलयुग है और ये सच्ची बात है। हार रखूंगा मैं, चूड़ी तुम बांट लो। और माँ के जाने से पहले माँ की विदाई हो गई। और जीवन की चकाचौंध में न जाने कहाँ खो गए हम, वाहवाही लूटने के चक्कर में अपनी माँ को भूल गए हम। बिल्कुल सच्ची और कड़वी बात है भाई। देखो, ये भाई एक और बताऊंगी। एक राजकुमारी थी, राजा की लड़की, अर भाई घणी होशियार है, अर समझदार थी। तो भाई राजा बोल्या, बेटी तू ब्याह करने लायक होगी, तेरा ब्याह करूँगा। न्यू बोली कि बोल्या, एक शर्त है, अगर बेशक भाई पापा मेरा ब्याह कर, पर जो 20 तक गिनती कर देगा, गिण देगा, मैं उसे तो ब्याह करूँगी। वो बोल्या, ठीक सै बेटी। इसी वो राजा नै कोनी बेरा 20 तक गिनती के हो है। अर तो भाई वो देश विदेश में हमने समाचार भेज दिया, भाई न्यू और न्यू राजा की लड़की है, और जो 20 तक गिनती गिण देगा, उससे तो ब्याह कर लेगी, और जो नहीं सुना पाएगा, उसने जेल में डालेंगे। तो भाई आए दूर दूर के राजे महाराजे सब आए, किसी ने कोई एक दो तीन चार, कोई वन टू थ्री फोर, कोई एकम एक दूआ दो न्यू सुनावे। अर तो भाई वो सारे जेल में। ये तो भाई राजा नै भी चिंता होगी भाई, या तो इसने तो कोई, इसका तो हल ए कोनी कोई। तो दो माँ बेटा थे, खेत में काम करे थे। माँ ने भी खबर सुन ली, न्यू बोली, रे बेटा, जै तू 20 तक गिनती गिण दे, तो हमारे क्या खेतां में दुखी, हमने भी राजकुमारी आ जाएगी तो ठाठ हो जाएंगे अपने भी। तो माँ बोल्या, माँ, कौन सा शहर में, बता मन्ने। वो भी विद्वान था छोरा। बोल्या, बेटा, फलाना फलाना शहर में। वो छोरा चाल पड़ा। बोल्या, रे देखे ना सुनाने तो जेल भी हो जाएगी। बोल्या, माँ, तू चिंता ना करे। चाल पड़ा, पहुँच गया उड़े। तो बोल्या, भाई, मन्ने भीतर जाण दो, मैं गिनती सुनाऊंगा। वो बोले, तू अपना शकल हुलिया तो देख, पाटे तेरे लत्ते, पसीना में पसीना, तू क्या की कथा वो 20 ती सुना देगा? बोल्या, भाई, दूर हो लो, मन्ने सुना लेने दो। ये भाई राजकुमारी ती समाचार पहुंच गया कि भाई न्यू और न्यू एक छोरा है, पसीना में पसीना और पाटे लत्ते और धूल में धूल। तो बोली, आण दो। उन्होंने भाई चौकी उसकी बिछा दी स्यामी अपने। तो बोली, हाँ, 20 ती सुना देगा? बोल्या, हाँ। बोल्या, सुना। तो बोल्या, देख, एक भगवान। बोल्या, हाँ, ठीक सै। बोल्या, दो पक्ष, चानन पक्ष और अंधेर पक्ष। बोल्या, या भी सही है। तीन लोक। हाँ, बोल्या, या भी सही। चार वेद। हाँ। पांच पांडव, छह शास्त्र, सात वार, आठ सिद्धि और नौ निधि और 10 दिशाएं, 11 रुद्र, 12 महीने, 13 विद्याएं, 14 रत्न और 15 तिथियां और 16 कनागत और 17 प्रकार की वनस्पति और 18 पुराण। इतने कह कर रुक गया। वा बोली, रुक्या क्यों? अक बोल्या, 19वीं तू और 20वां मैं। बोल्या, बिल्कुल सही है। तो बोली, भाई, मैं इसते ब्याह करूँगी, नुहाओ धोओ, इन्हें बढ़िया कपड़े पहराओ। और बोल्या, तड़का अपना ब्याह है। न्यू बोला, ब्याह मैं न्यू कोन करूँ, मैं ल्याऊँगा अपनी माँ ने, मेरा तो एक माँ ही माँ है। बोल्या, ठीक है भाई, इसके तो लाओ लश्कर रथ बढ़िया है, दूर ते चमकर भाई, चल लिया तो आगे पाछे फौज। तो उतर के गया, माँ ने बोल्या, हाँ, ये तो मेरा बेटा। बोल्या, माँ, बोल्या, मन्ने वो गिनती सुना दी 20 ताई, अर मेरा ब्याह राजकुमारी गेल। बोल्या, चल। बोल्या, अच्छा बेटा, हाँ। तो भाई राजकुमारी का उसते ब्याह हो गया। उसने जो ये 20 तक की गिनती है ना, यू इसमें सारा भेद है। अर भाई सब ने राम राम बे सारे बाहण भाइयां ने। अर भाई सुनियो, पसंद आ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। और सब ने हाथ जोड़ कर राम राम।